वहाँ जना लो मिसरी हम करे पड़ा करे कौन पड़ा करो आए मैंने ये बोलो आदमी को सही है यो सवाल पुत्र सां उस्ताद मुझे नहीं मानता क्या साईं ये सवाल आहे आख़िर ज़ोर जुमे जो नमाज़ पढ़ंदा आहियूं ज़ोर में ख़लीफ़ो जुमे जो ख़लीफ़ो गलत है जवाब क्या मुफ्ती अब्दुल सिकंदर की जुबान जवाब करते हैं मुफ्ती साहब का पूछो मौलवी मोहम्मद इब्राहिम राव में खलीली साहब क्या ये पगार या मुरीद आखिरदार चौक ना ना मुफ्ती साहब का सवाल करने का दिल करता है साईं इन सवाल पागल हिदाया जे दर पियो इहो सवाल कोई हिदाया अबदेन जे दर पागल इहो सवाल पियो कोई पागल मुफ्ती साहब उनके बेहतर जवाब कि बाबा हाणे ॻाल्हि इहा आहे त आख़िरदार पढ़णी चाहे रहिया आहे त जिनो थिए न थिए त आख़िरदार थिए ठीकु आहे उन खां पोइ शर्त जेके जिमे जे पूरे करणा आहिनि बादशाह आदिल हुजे वक़्त जो काज़ी हुजे ज़रूरत जी हालत हुया हुजे इहो त शर्त हीअं लॻणी उहे कोन लॻनि कोन था ठीकु आहे लॻभॻि कोन था उहे लॻनि कोन था उन्हनि जे लाइ माना जेको आहे मुकमल जुमो नथो थिए त उन जे लाइ आख़िरदार हिकिड़ो हुजो ख़लीफ़ो आहे ठीकु आहे पर असां जेके पगार जा मरीज़ आहियूं असां पंहिंजे मुर्शिद खे सभु कुझु बादशाह तस्लीम कयूं था उहो ई असांजे लाइ असां सुख वारी इबादत आहे कोन असांखे यकीन आहे त जेको असांजो थी वियो, असां साईं इलियास कर मैं इलियास चई मैंने हिकिड़ो ख़ासि ताक़ीद करूं जे पढ़े त बि सवाब आहे न पढ़े त फर्क़ साईं बादशाह वतन जी ताक़ीद हूंदी वॾी गुलाम मुस्तफ़ा सादरी को सादार यार हूंदो उनको तकलीफ़ में चो थी ॾिठो आहे मूंखे हाणे एॾा एॾा वियो पर ठीकु आहे अलाह से हिनखे वधी आयत दे तो उन्हीं को तकलीफ़ में जो आख़िर को कोई इलाज नहीं करो साहब खे ख़बर साईं ने घुरायो बाक़ाइदे साईं ताक़ीद फरमाए त बाबा ज़ोर आख़िर ज़ोर की पढ़णी आहे शहर में कोने पानी कोठन में पढ़णी हाणे शहर में साईं आई साईं शहर में सादारे में लॻनि था शर्त शहर में अल्लाह ने छो जुमे में सर मुझे मानो आदमी ज़ोर करे पढ़े सर आऊं वो तो शहर में शर्त लॻनि था शहर में सभु शर्त लॻनि था कोने एनी कोन किथे लॻनि था है नंबर